हेलो बेबे, सारी बेब्यां नै पहले तो मेरा प्यार भरा राम राम। आज के ब्लॉग की शुरुआत दूध और चाट के साथ। देखो बेबे, दूध और चाट धरण लाग री हूँ। मन्नै सोच्या मखा मेरी बेब्यां नै व्लॉग बणा के भी दिखा द्यूँ। क्यों बेबे, मैं है नी सवेरे सवेरे सबसे पहले थोड़ा बहुत काम करके नै पहले दूध चाट धरया करूँ हूँ बेबे, फेर बाद में और काम करया करूँ हूँ। ज्यांतै इब मैं करसी फोड़ फोड़ के हारे लगाण लाग री हूँ अर दूध अर चाट दोनों चीज इकट्ठी धरया करूँ हूँ बेबे, एक हारा में दूध और एक हारा में चाट। देखो, मन्नै नन्ही नन्ही करसी फोड़ ली है बेबे। जोसी बेबे नै नहीं हारे लगाणे आंदे हो, वे भी मेरा ब्लॉग में देख के नै सीख लियो। ये बिल्कुल नन्ही नन्ही करसी फोड़ फोड़ के नै हारे दोनों लगा द्यूँगी अर बेबे दूध अर चाट धर द्यूँगी। इब देख लियो, थोड़ी देर में दूध और चाट के हारे बिल्कुल करे दिए हैं त्यार। त्यार त्यूर करके नै बेबे इनमें है नी इब करसी फोड़ दी है नन्ही नन्ही, क्यों नन्ही नन्ही तो तोली आग पकड़ जेगी बेबे। दोनों हारे त्यार कर दिए हैं। इब इन दोनों हारयां में है नी आग बाळ के नै लगा द्यूँगी। ये दोनों हारयां में बेबे आग बाळ के नै लगा दी है। फेर बेबे हारे हुरे लगा के नै बेबे मन्नै सोच्या, मखा इतने दाऊं सर हारे सिलक जेंगे, मखा दूध ओज ल्यूँ। देखो बेबे, इब दूध ओजण लाग री हूँ। कुछ दूध तो कढ़ौणी में ओज दिया है और कुछ बर्तन वास्ते रख लिया है बेबे, चाह चू खातर। इब जो बच गया दूध, वो भी मन्नै कढ़ौणी में ओज दिया। अर बेबे कढ़ौणी में ओज ऐज के नै एक पासै चाट का हारा बे इसमें, हाँ, इब पाणी भी मिला दिया बेबे, क्योंकि है नी कढ़ौणी में आपां दूध धरां नी, आग तै यू एकला दूध धरांगे, यू तो देख एकला बळ जेगा। इसमें इब पाणी मिला दिया है, क्यों बेबे पाणी तै है नी दूध कोनी जळेगा, पाणी पाणी जळ लेगा और दूध नू का नू श्याम नै मिल जेगा, क्योंकि बेबे ताता धरण तै है नी अच्छी लस्सी बणै है बे, अच्छी लस्सी बण जे है ताता दूध धरण तै। अर बेबे आपां नू का नू ओजांगे तो उसमें ना तो रूसर टिंडी लिकड़ै अर ना बेबे रूसर घी आवै, क्योंकि ताता धरण तै अच्छे मलाई मुलुई ऐ के नै अच्छा त्यार हो। बेबे मन्नै इब हारा में दूध धर दिया है अर इब धर द्यूँगी बेबे यू चाट बेबे गाय का, गां है बे, म्हारा तो गायां का चाट धर दिया है, मतलब बिंदोले। बेबे देखे सारी ये बेबे यो काम तो करै हैं बेबे, जो म्हैस राखै है, गां राखै है, यो ये काम बेबे दिन तै पहला। मन्नै बे देखो क्लियर कर दिया है यो काम। इब मेरी सासू नै लगा दी है रई, और बेबे रई लगा के नै इब घी घा काढ़ दिया। देखो टिंडी, गां की टिंडी है बेबे, गां का दूध की, हम तो गाय राखां हां, गां का दूध की टिंडी और दूध बेबे अलगे है, निरोगा हो है बेबे। हम तो गाय राखां, आपनै दिखा दी है, देखो घी भी दिखा दिया, दूध भी दिखा दिया, चाट भी दिखा, सारी चीज दिखा दी है बेबे। और ये मन्नै चला ली है चाकी बेबे, क्यों बेबे चून कोनी रह रहा था, मन्नै सोच्या मखा पहला चाकी चला ल्यूँ और चून पीस ल्यूँ, अर गल्ले मखा और काम कर दी, अर गल्ले चून झड़कांदी फिरे जाइए बेबे। इब गल्ले चून काढ़ दी रहूँगी बेबे, सारे काम कट्ठे बण जेंगे अर गल्ले और काम कर ल्यूँगी बेबे, क्यों भी चून भी पीसणा जरूरी है। इब सारा काम करके चलाऊँगी तो बेबे फेर मन्नै आराम करण नै टेम ए कोनी मिलै। मैं तो गल्ले चाकी चला लिया करूँ हूँ और गल्ले और काम कर लिया करूँ हूँ। इब मन्नै गल्ले चाकी चला ली अर गल्ले बेबे और काम कर ल्यूँगी। देखदी रहियो बेबे। इब बेबे चाकी चुकी चला के नै फेर मन्नै सोच्या मखा सब्जी छोंक द्यूँ, सब्जी चीर राखी थी। इब बेबे मैं सब्जी छोंकण लाग्गी, इसमें डाल दिया है घी अर बेबे जो लहसुन अर जीरा जूरा जो भी डालना है, वे सारी चीजें इसमें डाल दी हैं बेबे। इब पकण लग रहा है, छोंक बिल्कुल त्यार हो जेगा जब इसमें आपें डाल द्यांगे सब्जी बे, जो सब्जी चीर रखी है, आलू और प्याज प्यूज चीर रखे हैं बेबे, यहीं पे बना द्यूँगी। बना के नै फेर बेबे रोटी राटी बनावांगे, क्यों बेबे काम करदे करदे भूख ए लग आवै है, रोटी भी जरूरी है। मखा है नी चाकी के गल्ले, मखा गल्ले रोटी अर सब्जी बना ल्यूँगी। वे चाकी चालण लाग री है, इतना चून पीस जेगा, सब्जी साब्जी बणेगी, फेर रोटी बना ल्यूँगी। ये बिल्कुल बेबे त्यार हो गया है और इब इसमें डाल दी है फाड़ी बेबे, जो सब्जी चीर रखी थी और डाल दी है इसमें। बिल्कुल इसनै अच्छे से कड़छी गल्ले त्यार कर दी है मैं। देखे, देखो बे, कड़छी मारनी जरूरी हो, कोई बेबे तो नू की नू गेर दी, एक पासा हो है ना बेबे। इब इसमें मेथी और नमक डाल दिया है। मेथी तै थोड़ी बढ़िया बन जावे सर्दी में तो मेथी आच्छी। और इसमें यू जो है नी धनिया, ओ पीस रख्या है, ओ डाल दिया है। बिल्कुल टेस्टी बन जाएगा बेबे, धनिया पीस कर न डालना चाहिए। और बेबे ईब डाल दी है ये पीसी ओड़ी लाल मिर्च, लहसुन की पीसी ओड़ी, अदरक की, जो भी सारी चीज़ां की पीस कर रख रखी है, वे डाल दी हैं। और ईब डाल दी है इसमें हल्दी। हल्दी तो देखो जरूरी ए हो है बेबे, सारी ये चीज़ जरूरी हो है, सारी चीज़ ईब मन्ने इसमें डाल दी है बेबे। और मैं पानी बेबे बाद में डाल्या करूँ हूँ, ईब इसमें डाल दूँगी पानी बेबे। ईब डाल दिया इसमें पानी बेबे। ईब पानी पुनी डाल दिया है इसमें और ईब बेर दूंगी इसका ऊपर ढक बेबे। ईब मन्ने इसका ऊपर बेर दिया है ढक, रेडी कर दिया है बेबे सब्जी। ईब इसने पकण खातर ईब आएगी बेबे इसमें सीटी, जल्दी आ जे बेबे सीटी तो। और बेबे ईब मन्ने उतार दिया नीचे और सब्जी होगी बिल्कुल त्यार बेबे। ईब त्यार सब्जी होगी। ईब मन्ने चून ओसणना शुरू कर दिया है। ईब मैं लैगी चून ओसणन बेबे। देखो, चून गूनण लैगी, कोई बेबे ओसणन कह दे, कोई गूनना कह दे बेबे। इसमें है नी बिल्कुल मुक्की लगा लगा के, मुक्की लगा लगा के बिल्कुल त्यार कर दिया है बेबे चून। जितनी मुक्की लगाओगी बेबे, इतना ही बढ़िया सॉफ्ट चून बनेगा, बढ़िया रोटियां आओगी। और बेबे जब मुक्की नहीं देओगी तो इतनी फोली रोटी कोनी आवे। जितना भी आपां गूनांगे, जितना भी इसने मिलावांगे चून ने, उतनी ही बढ़िया रोटी आओगी बेबे। चून ने है नी बिल्कुल बढ़िया गून्या करो, बढ़िया रोटी बने। और बेबे अच्छे से त्यार करया करो, अच्छे से त्यार होया पाछे जमा बिल्कुल मलाई बरगा चून हो जे है। और फिर उसकी रोटी देखो तमने बेरा है बढ़िया ए आवेंगी बेबे। ईब देखो चून है नी रेडी हो गया है, बिल्कुल त्यार गून गैन कने। ईब मन्ने रख दिया है तवा, तवा रख दिया है बेबे, ईब इतना गरम हो जाएगा, मैं इसमें रोटी बेल दूंगी बेबे। अब बना दी है मन्ने लोई, मतलब गोल गोल लोई होवे है, और ईब मन्ने लोई बेल दूंगी बेबे। ईब मन्ने बेल दी है लोई। ईब मैं इस रोटी ने बेबे बेल के न और बेबे तवा पे घाल दूंगी। आपने दिखाऊंगी, देखदी रहियो बेबे सारी। बेबे जिसने खानी हो तो आ जियो बेबे, खाना भी बनान लग रही है, गले काम भी। ईब रोटी मन्ने इसके तवा पे डाल दी है बेबे। रोटी पटापट पटापट बनान लग रही हूँ जल्दी जल्दी, क्यों नी भूख लग रही है। फिर रोटी बना के न खावांगे बेबे, रोटी तो खानी जरूरी है। ये फटाफट बना दूंगी, बिल्कुल फटाफट फटाफट फटाफट, जल्दी जल्दी। कोई बार नी बेबे रोटी बनांदे, काम करदे होने बेबे कोई बार नी होंदी। कोई भी काम है ना, कोई भी काम मुश्किल होंदा, जे नहीं करे तो मुश्किल है। अगर आप कोई भी काम है करांगे तो आसानी है। इब रोटी लेवे, रोटी त्यार कर दी है। अब रोटी होगी त्यार बेबे। जिस बेबे ने खानी हो तो आ जियो बेबे, एक आधी बेबे पे बनदी कोनी, आलसी हो है ना बेबे, फिर भी पेट तो सारी ए भरे हैं रोटी बना के न। और बेबे बनानी चाहिए बेबे रोटी तो। इब देखो फटाफट बेबे रोटी सारी बण्या पाछे दिखाऊंगी आपने, जब सारी रोटी बन जाएंगी। बनने न हो रही है बेबे, बनाए बनू कने फिर देखांगे बेबे के है। ई बेबे छोरा बीच में आवाज लान लग गया मन्ने तो। नु कहे, "मम्मी, चूरमा बना दिए।" मखा, "भाई, चूरमा बनाऊंगी।" नु कहे, "मैं मीठा चूरमा कोनी खाऊं बेबे, वो सब्जी का ही चूरमा खा कर है।" मखा, "डट जा," मखा, "रोटी पूरी हो लेण दे," मखा, "फेर तेरे खातर सब्जी का चूरमा बनाऊंगी।" नु कहे, "भी ठीक है, बना दिए।" बे वो मीठा चूरमा खा के राजी कोनी, वो है चरचरा चूरमा खा के राजी। इब रोटी राटी बनाया पाछे बेबे बनाना ही पड़ेगा कुछ। छोरे के बुखार चढ़ रहा है और उसने चरचरा ऊँ भी पसंद है, और बुखार में तो और भी चरचरा अच्छा लाग्या करे है। मखा, "ठीक है भाई, शांति राख, तने चूरमा भी बना के देऊंगी।" और मखा खा लिए। ले वे रोटी बिल्कुल रेडी होगी है, त्यार। देखो, इब लास्ट में रोटी सारी बन ली है, बना के न और इब सारी कट्ठी होगी तो रोटी। ले बे, बिल्कुल सारी रोटी त्यार होगी है। इब मन्नै चूर ली है रोटी, इब इसमें डाल ली है सब्जी। सब्जी सुब्जी डाल के नै बेबे इसकी खूब नन्ही कर दूंगी हाथ के गेल्या, मुलायम बिल्कुल। जितनी आप बोचांगे बेबे इसनै, उतनी ही मुलायम होंगी रोटी, तो उतनी ही अच्छी बनेंगी बेबे। मुलायम कर दी है बिल्कुल। इब इस रोटी नै पिंडी बना के दिखाऊंगी आपनै। जिसी बेबे नै बेबे चूरमा खाणा हो तो, चरचरा चूरमा पसंद हो तो बेबे आ जियो, खा लियो। मीठा चूरमा तो सारी ए बणावै बेबे, चरचरा चूरमा तो सब्जी का तो कोए कोए खांदी पावैगी। मेरा लड़का खावै है बेबे चूरमा चरचरा, उसनै चरचरा चूरमा पसंद है। मीठा चूरमा तो बिल्कुल ही नी खा के राजी, मीठी चीज तो कुछ भी नी खा के राजी। सारी ही चरचरी चीज खा के राजी है। मीठी तो इतनी मन्नै भी पसंद कोनी बेबे, मन्नै भी ज्यादातर चरचरा ही पसंद है। फिर बेबे किसे कै मीठा पसंद होवै है अर किसे कै होवै है चरचरा। बेबे जिसी बेबे नै खाणा हो तो वे आ जियो। और बेबे मन्नै चूरमा इब बणाए दिया है। बस इसमें है नी घी डालूंगी, घी डाल्यां ए पाछै चूरमा त्यार हो जाएगा। ले बेबे मन्नै घाल दिया है इसमें देसी घी, क्योंकि है नी बेबे घी तै है नी सही मतलब पिंडी त्यार हो जाएगी बिल्कुल गोल गोल। इब इसकी घी मिला के ना इसकी बेबे पिंडी बणा दूंगी और खाण नै लड़के तै दे दूंगी, खा लेगा बेबे। बुखार चढ़ रह्या है अर बेबे देणा ही चाहिए। बुखार में जो चीज आच्छी लागै बेबे वा ए देणी चाहिए। बाकी घी खाणा तो कोनी था, फिर थोड़ा हा डाल दिया मन्नै। डॉक्टर नै कहा चिकणा नी लेणा, गेल खांसी हो रही है। फिर बेबे चिकणा भी ना है नी, इतना भी नी डाल्या, थोड़ा ही डाल्या है। चिकणा भी ना फिर इसा खास नी होंदा। लो बे, मन्नै तो बिल्कुल देखो हाथ कै भी नी चिपदा, इसी बणा दी है, बिल्कुल उछलण लाग रही है पिंडी हाथ में। इसी पिंडी बणा दी है, देखो हाथ में भी उछलण लाग रही है बिल्कुल गोल। इब बेबे आ जाओ बेबे, जोणसी की जीभ। बेबे है एक आधी चरचरा खाण आली, देख सारियां नै तो चरचरा पसंद भी नी है, जो चरचरा खाण आली है बेबे उसनै तो पसंद है। ले बेबे, इब चाट रंध के रेडी हो गया। इतना मन्नै काम करया थो गायां का चाट, इब मन्नै चाट सीळा कर दिया, क्योंकि वे इतना लाण का टेम होगा नी, इतना है नी यू ठंडा हो जाएगा। ठंडा होया पाछै गायां कै लगा द्यांगे बेबे। फिर मन्नै आंगण में झाड़ू रह रही थी काढणी, इब बेबे मन्नै आंगण में झाड़ू निकाल दी है बेबे। आज का काम मेरा इब हो गया बेबे कंप्लीट। काम कुम करके नै बेबे इब आराम करूँगी। अगर बेबे मेरा व्लॉग अच्छा लग्या हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करियो बेबे। अर सारी बेबे ज्यादा से ज्यादा जुड़या करो और एक दूसरी नै सपोर्ट करया करो बेबे। सपोर्ट करोगी बेबे, सारी ए बेबे आगे पहुँच पाओगी। अगर बेबे सपोर्ट नहीं करोगी तो कोई भी आगे नहीं पहुँचोगी बेबे, जड़ै हो ओड़ै रह जाओगी। एक दूसरे तै सपोर्ट करना चाहिए बेबे। हैं, एक आधी तो न्यू सोचै है बस सपोर्ट तो ना करै, तेरी और कोई कर दे।